मेरे सभी शिक्षक साथी, सभी कर्मचारी साथी, मैं विनीता यादव, जिला सांस्कृतिक प्रकोष्ठ प्रभारी, आपके सामने एक बहुत ही सुंदर सा स्वरचित पेंसिल सॉन्ग लाई हूँ। उम्मीद करती हूँ कि आपको पसंद आएगा। तो लीजिए मैं सुनाती हूँ। कि जीव के काल भइल नाई पेंशनवा हो, कि जीव के काल भइल नाई पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। कि जीव के काल भइल नाई पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। अपना तलेवी पुरानी पेंशनवा हो, अपना तलेवी पुरानी पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। कि जीव के काल भइल नाई पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। सरकार नइखे बूझत कर्मचारियन के दुखवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। प्रदेश प्रदेश से कर्मचारी जुटे हैं, भीड़ हुई है भारी, हल्ला मच गइल बाए भैया, आंदोलन रही है जारी। प्रदेश प्रदेश से कर्मचारी जुटे हैं, भीड़ हुई है भारी, हल्ला मच गइल बाए भैया, आंदोलन रही है जारी। 1 मई के आंदोलन रही है जारी। छीन लिहना हो, छीन लिहना बुढ़ापे का सहारा हो, छीन लिहना बुढ़ापे का सहारा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। नाही देना पुरानी पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल। जीव के काल भइल नाई पेंशनवा हो, जमनवा राम उल्टा हो गइल, जमनवा राम उल्टा हो गइल। अपना